कातिब जे लिखल कातिब जे लिखल कातिब जे लिखल कातिब कातिब जे कातिब जे लिखण सो मता वेण विसारी जड़ी तेरी गालड़ी जड़ी तेरी गालड़ी जड़ी तेरी गालड़ी जड़ी तेरी खुश होंगे जड़ी तेरी गालड़ी पे जोड़ो जमा कर उर्फ जे हिसाब जा सत चीतो चित रखन सजे खबे सिर के लिखो कातिब किरामो कातिबी यालमू मा तफलू ये नाला नूरान तू पाड़े सितन जिन्हें हिकिड़ो न विसर भेण वराए साम्हूं तू चवंदड़ क़ीमत हेज ओ भेण वराए भेण वराए भेण वराए साम्हूं तू चवंदड़ क़ीमत हेज कामत क़ीमत जड़ी तू रोज़ दम रखे देज हिकिड़ो भेण न वराए जत सभु दर सुहागी थी तू मचो वाता वराए अग्नि अग्राई जो अगई अगराई जो करे खता सो खाए ओ पले में पाए जो कीने वारो कीन की कच कमाई कूड़ तू थी और लाता बराबर ओ कच कमाई कूड़ उठी और लाता कच कमाई कूड़ तू थी और लाता कद तू दगा दिल मां जो साहिब बड़े सच मोहब्बत संदो मन में तुमान कबार धी मची इन पर संदो थी अच तुझो तो थी सफरो पोड़ा परू तो दुनिया ला जल जलालू एड़ी शइ ठाही हर शइ नंढी थी वॾी थी पोइ वरी मौत खे पाए छॾी छो त कुल नफ़्सल ज़ाइक़तल मौत केतिरो बि वॾो हूंदो 500 वरे 1000 वरे पर गुज़ारे वेंदो मौत उमिरि सां मुशाबत नथो रखे मौत हुकम सां मुशाबत रखे उम्र केॾी जो बि हूंदो पर मौत जो हुकम थींदो कोन छॾींदो अक्सर करे पोड़ा माण्हू चवंदा आहिनि दादा जवान मुड़ुस सलाहण लाइ का ॻाल्हि तो मेरे ते मिली असीं हाणे कबर में पिया पेर लुॾनि असीं कहिड़ी हर मेलो ॾिसंदासीं वरी जवान मुड़ुस वञी ॾिसो माना पोड़ो पाण खे मौत खे वेझो सम्झंदो अञा बि खणी 100 वरनि ख़ुदा जी यारस छो जो अक्सर करे पोड़े खे होशियार कयो अथसि शाइर तो पोड़ा परू पोड़ा परू पोड़ा परू पोड़ा पोड़ा परू पोड़ा परू रुजगालड़ी तू ढिड़ाई छॾ ढोर त क्या तुंहिंजे पुठ में चारी भोणन चोर
तूं सजी सीम भेले आए मंझा जोर हर रुगो पाणी कंदी को सत अॼु सुभाणे अचूं जवानी वीचारी दीवानी जवानी जी हस्ती जी ख़बर इंसान खे तॾहिं पवंदी आहे जॾहिं पीढ़ी में ईंदो आहे हीउ वीचारो हिकिड़ो बचियल वाॾो मीरे मथ जो नौकर तंहिंजे गुलाम सिंह जो ॾाढो प्यारो मीरनि जो माण्हू हो हुनखे शौक़ सां जेॾा केॾा खणी वेंदा हुआ पर जॾहिं पीर संग थियो तमामु ज़ौफ़ थी वियो लठ ते रिड़ी आयो बंगले ते मीर साहब सभु मिलिया हिकिड़ी इबरत वरितीसूं बचियल ॾे ख़बर मूं पुछियोमांसि मूंखे चवंदा हींअर कहिड़ी तो ख़बर पुछे हींअर कहिड़ी ख़बर पुछंदे आऊं जवानी में हुउसि तॾहिं हर कंहिं इंसान मूंसां प्यार कंदो हो सभु को पए त बचियल जा असीं दोस्त थियूं मीर साहब तमामु घणो ॻाईंदा हुआ पर जॾहिं आऊं पीढ़ी में आयो आहियां मूंखे को पाणी बि नथो पीआरे ऐं साॻियूं माण्हू छा इहे सभु आहे बि पीढ़ी में तॾहिं पीढ़ी तां मूं कलाम ॿधो अथमि चयोसूं ॿुधाए शुरू कई ज्वालीअ वारो जवार ज्वालीअ वारो जवार ज्वालीअ वारो जवार घूंघर ॾेई मूंखे गम में घटे ज्वाली ज्वालीअ वारो जवार ज्वालीअ वारो जवार घूंघर ॾेई मूंखे गम में घटे ज्वालीअ वारो भला कहिड़ा पीरी सिंह कढिया पहिरीं त लज़त वारी जा शइ ॾंद हुआ उहा खसई पोइ हुस्न वारियूं शयूं खसई पोइ तोहफ़ीक़ूं खसई ओ बगड़ा ॾंद यार बगी थी ॾारी ओ बगा ॾंद वारी बगी थी ॾारी जेके मेहंदी लाए की सुंगारी ओ मेहंदी लाए की सुंगारी लिंग लड़ाए ओ बदल तो पानी लिंग लड़ाए ओ बदल तो पानी जो भल करे बड़ा जार जो भल करे बड़ा जार मौत दिखाए के मान ही छड़े ज्वालीअ वारो जवान ज्वालीअ वारो जवान तूं कर ॾेई मूंखे गम में गॾे ज्वालीअ वारो सरदाई अड़बंग वञी सुता सुञ में जायूं छॾे जुंग जिते हुयूं मर्दनि जूं रसरियायूं रंग उन्हनि जो ताकनि में रड़नि पिया कंग ओ मारे मौत तुफंग उते कई सर सुञा गया धरती में कई गोठन संदा गोठ ओ दिन धरती में धरती ने कई गोठन संदा गोठ वेठा हुआ वीर वडेरा जो कड़ा चारियो कोट चौकियूं रखायो पाण ते जो पारा ॾारियो पे रखायो पाण ते चौकियूं पारा रखायो पाण ते चौकियूं ॾारियो चोट ॾाढे बंदे बस्त ते जो घुमिया फिरिया पे गोठ जॾहिं मौत कयम मथे मौत तॾहिं लॻे मंझिल दी छो जो तरीक़ो ई इहो आहे सिलसिलो ई रब ताला अहिड़ो रखियो आहे
जो नूं नित नित दौर न उम्र नाए अर्थ न ओ गप गहण में पवे गबरू पो गाढ़ो गर्त न पो करण वठ पो कुराड़ो पो कंध ते कर्त न सरस तब सत साल ओ सरस तब 60 साल 60 साल जी उम्र का पूछा हूं तो मानो सरस तब 60 साल तेमी दम सहत दम सरत न गुम परो कागा गुल फुल बेर बाजर बरत न ओहे किड़े जी हार बेखे हार समझी छा सगा दांत पिछी दुनिया है खत्मे ते बिठल है आखिर खत्म वरी चए तो बीगड़ी ख्वारी बस हिते खणी वरिती उहा बि पीरी ॾियारी उहा कहिड़ी ख्वारी उहा या ख्वारी जेके त जवाननि जी महफ़िल लॻियल हूंदी लठ ते ठिंगड़ी वेंदो त सभु बेज़ार थी चवंदा भले हाणे काको अचे पियो हाणे खंदी पूरी पई कहिड़ो सॼो कयोसीं आदम जो हयाती जो माण्हुनि वटि वेंदासीं पर इहा जुठ पीरी खे छा आयो जेतो आई खिजाई वेही बहारी ओ आई खिजाई वेही बहारी जो घट अकल खलक जी ख्वारी ओ घट अकल खलक जी ख्वारी जेल में कमीरी गोडन में बीमारी जेल में कमीरी गोडन में